बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरह लीला और सूरह लीला मुझा कुछ बैत था अर्ज़ करी। दावतों जो दायमा मारे महदूरिए साईं करण सुपरी वंज जम डूरिए आऊं तो हुजूरिए मणियो विझा मच में। लीला जो कौरव का हार वरतो हो उन खां पोइ जेका सूरत हाल पैदा थी पई जंहिंमें चनेसर जेका हिन सां पंहिंजो बणाइण खे जॾहिं तलाक ॾेई छॾी उन खां पोइ हिन जी जेका कैफ़ियत आहे उहा पंहिंजी ॿुधाए पई त दावत जो दाइमा मारे मज़दूरी चनेसर तो जेको हीउ दाग मूंखे ॾिनो आहे ॿियो असां जहिड़ा जेके बेवस मज़दूर जेके माण्हू आहिनि उन्हनि जे लाइ हमेशह जे लाइ हिकिड़ो टिको थी वियो। साईं कारण सुपरी वञ जम ॾूरीअ ए महबूब ख़ुदा जो थी वास्तो मूंखां तूं परे न वञ आऊं तो हुजूरीअ मणियूं विझां मच में आऊं तुंहिंजे तो वटि पेश पई आहियां इहो हार जेको आहे उन खे खणी बाहि में उछलियां मणियूं विझां मच में आईअ विझां हार घरे जे भतार त मेरे आई मान लहा चदी मणियूं विझां मच में आईअ विझां हार इहो हार जेको आहे सो खणी दोज़ख में उछलियां ॿियो मणियूं खणी बाहि में विझां घरे जे भतार जे मुड़ुसु मुंहिंजो मोटी अचे त मेरे आई मान लहा त जेका मेरी थी वई आहियां गदली थी वई आहियां या ऐबदार थी वई आहियां वरी मानाइती थी पवां। मणीअ मथे जे हुआ तन चिटनि फेरे में चित हार खटींदसि होॾ में ने ब थींदमि नित कौरूअ जो किर्त मुंहां मथां थियो चई एतिराफ़ पई करे त मणीअ मथे जे हुआ तन चिटनि फेर में चित इन मणीअ ते जेका गुणकारी थियल हुई इन जेको आहे मूंखे तो तारियो मूंखे मुंहिंजे दिलि खे जेको आहे तो मोहे विधो हार खटींदसि होॾ में ने ब थींदुमि नित त मूं सम्झो त इहो हार जेको आहे सो आउं पंहिंजे होॾ में इज़त में खटे वेंदी हुअसि ऐं मूंखे निब थींदो नित इहो शर्त जेको आहे आउं खटे वेंदुसि इहो हार बि मूं वटि हूंदो ऐं चनेसर बि मूं वटि हूंदो कौरूअ जो किर्त मुंहां मथां थियो पर जेका कौरूअ जी जेका हरफत हुई उहा मूंखां मथे थी वई। रिधीअ पसी रंग हू जो मथे मणीअ घोड़ी कीड़ी न भंग चनेसर जो चित में हिनखे ॾोड़ापो थो ॾिए त रिधीअ पसी रंग रंग ॾिसी हू जो मथे मणीअ जेको मणीअ जे जेको हार में जेके तोखे रंग नज़र आया ए तो ॾिसी ऐं तूं वधारो ख़ुशि थीअं घोड़ी कीड़ी न भंग ए नादान तो डपु न कयो चनेसर जो चित में चनेसर जो तूं पंहिंजे दिलि में डपु त करी आहे चनेसर जे चित में की जो अॻु हो मणीअ संदो मामरो तंहिंखां पोइ थियो शाह साहिब तो चयो चनेसर जे चित में की जो अॻु हो हिनखे अॻु ई हो दिलि में मणीअ संदो मामरो तंहिंखां पोइ थियो पोइ मणीअ जो त वञी बहानो बाक़ी हुनखे अॻु ई हो। इहो साॻियो बैत वरी ईअं बि चवंदा आहिनि त शैतान खे अलाह साईं खे मूं ही तरणो हो सजदे जो थियो बहानो इहा ॻाल्हि ईअं कंदा आहिनि। सुहाग पिण संभरां ॾुहाग पिण ॾिठोमि हए अभागे हाल खे हसे हार छुतोमि तंहिंखां पोइ थियोमि कदुर काणियारनि जो। लीला थी चए त सुहाग पिण संभरां सुहाग जेको आहे उहो बि मूंखे यादि आहे ॾुहाग पिण ॾिठोमि ही तलाक जो दौर ॾिठुमि हए अभागे हाल खे हसे हार छुतोमि बसि मुंहिंजो निभाउ चङो रुगो हार खे मूं हथ में खयो तंहिंखां पोइ थियुमि कदुरु काणियारनि जो
तंहिंखां पोइ मूंखे इहा ॻाल्हि सम्झ में आई आहे त जेके काणियारा माण्हू हूंदा आहिनि जेके जिन ते मयारूं हूंदियूं आहिनि या ज़रूरतमंद जेके हूंदा आहिनि उहे उन्हनि सां कहिड़ी हालत हूंदी आहे उहा हालत ई पाण ॾिसे पई ॾुहागा सुहागड़ियूं कहिड़े ॾोह कंबनि वर विॾूं ईअं ई जीअं जीअं पाण पसंदि लीला थी चए त मूंखे हाणे ॻाल्हि सम्झ में आई आहे त ॾुहागा सुहागड़ियूं सुहाग वारियूं मायूं तलाक खां कहिड़े ॾोह कंबनि कहिड़ो अहिड़ी ॻाल्हि आहे जंहिंजे करे हुन खां डिॼनि थियूं कहिड़ो ॾोह थो थिए जंहिंजे करे हिननि खे ॾुहाग थो मिले त वर विॾूं ईअं ई मुड़ुसु ईअं ई कावड़ियो पियो आहे जीअं जीअं पाण पसंदि जीअं ई पंहिंजो पाण खे सम्झनि थियूं गुरूर थियूं कनि इन करे जेको आहे हिननि खे ॾुहाग ॾिसणो थो पए सुहाग मां ॾोरेल ॾुहाग जंहिं कर लाउ दासड़ो घोरियो सो सुहाग जंहिंमें पसी पाण खे शाह साहिब चयो त कदुर जी ॻाल्हि ईअं थी त ॾोरेल ॾुहाग ॾुहाग जेको आहे तलाक जेका आहे ॻोल्हे या वठ जंहिं कर लाउ दासड़ो जंहिंमें तोखे चने सर जो कदुरु थींदो घोरियो सो सुहाग जंहिंमें पसी पाण खे इहो सुहाग जेको आहे इहो मुड़ुस जो जेको प्यारु आहे इहो घोरियो इनखे कॾ में जंहिंमें पसी पाण खे उहो छा आहे उन में तूं पंहिंजो पाण खे बि सम्झंदा आऊं का शइ आहियां पर हुन हालत में तोखे ख़बर पवंदी त मुड़ुसु छा आहे सभई सुहाग हुयूं सभिनी गिचीअ हार पसंदि कारणु पीढ़ीअ जे कनि सही सही भते सिंगार ढोल सनी जे ढार हेठायूं हलनि जे सभई सुहागड़ियूं सभई सुहागनि मुड़ुसनि वारियूं आहिनि सभिनी गिची हार सभिनी खे गिचे में हार पियल आहिनि पसंदि कारणु पीढ़ीअ जे कनि सही सही भते सिंगार पंहिंजे महबूब वटि सुरखूर थियण लाइ समय भते कई क़िस्म जा सिंगार कनि थियूं ढोल सनी जे ढार हेठायूं हलनि जे पर मुड़ुसु उनजे पासे थो हले जेके हेठायूं थियूं हलनि जिन वटि निवड़त न्याज़मंदी आहे सभई सुहागड़ियूं सभिनी मुंहं जड़ा सबके भायो पाण खे ईंदो मुंहुं गरड़ा तव्हां पेठो तन ज़रा जे पसी पाण लॼायूं चए थो सभई सुहागड़ियूं सभिनी सुहागड़ियूं हुयूं मुड़ुसनि वारियूं हुयूं सभिनी मुंहं जड़ा सभिनी पंहिंजे मुंहं खे जड़ाव कयो माना तयारु कयो सबके भायो पाण खे ईंदो मुंहुं गरड़ा सबके ईअं पियो सम्झो त राव बादशाह जेको आहे मूं वटि ईंदो छाकाणि आउं वधीक तयारु आहियां तव्हां पेठो तन ज़रा जे पसी पाण लॼायूं त हू वरी बादशाह जेको आहे उन वटि वियो जंहिं पाण खे ॾिसी ऐं उन पंहिंजो पाण खे शर्मायो शर्मसार पियो थी त मूं वटि त कुझु बि कोन्हे हुन खां सुहिणी आहियां न को मूं अहिड़ो हार सिंगार कयो आहे इहा वरी अदा जेका आहे सा बादशाह खे वणी हुई ऐं उहो वरी हिन वटि आयो उहो ॾमरियो ॾिस हीलो हूं ई हार जो सुणो सभु सर्तियूं ही वर न कंहिंजे वस दवा पहिरीं दस वञो थो घोड़ा करे लीला जेको आहे सर्तियुनि खे सलाह पई थिए हू ॾमरियो ॾिस हीउ ॾिस कीअं छाते कावड़ियो आहे हीलो हूं ई हार जो अहिड़ो हार जो रुॻो ई बहानो आहे सुणो सभु सर्तियूं ही वर न कंहिं वस इहे सर्तियूं ही सभु मुंहिंजी ॻाल्हि ख़्याल सां ॿुधो त मुड़ुसु कंहिंजे बि पसंदि कोन अथव दवा पहिरीं दस दवा पहिरीं दस वञो थो घोड़ा करे जेको बि दवा कंदो उनखे त ही पहिरीं धक सां जेको आहे हाणे ख़तमु करे छॾे तो वर वहूं केतिरियूं मूं वर तूं वरेज पिरतूं पेर भरेज मल्हाइज मिसकीन खे हाणे लीला जेका असां आदियूं निज़ारियूं पई करे तो वर वहूं केतिरियूं मुड़ुस तुंहिंजूं ॿियूं बि केतिरियूं ज़ालूं आहिनि मूं वर तूं वरेज तूं मुंहिंजो तूं ई मुड़ुसु आहीं तूं मूं ॾे अचु पिरतूं पेर भरेज मोहबत सां ॿ पेर भरे मूं वटि अचु मल्हाइज मिसकीन खे हिन मिसकीन खे हिन कमज़ोर खे जेको आहे अची सुरखुरू कर जे वारो न ॾे तो मुंहिंजो वलहो ऐं तंहिं आसारे वेठी विलूं घारियां जे वारो न ॾे
भले मूंखे मोकिलियो बि न ॾे तो मुंहिंजो वल हो को बि मुंहिंजो मुड़ुसु आहे आऊं त या सारे वेठी विनूं करे आऊं हुनजे आसिरे में इहे सर्दियूं गर्मियूं सभु बर्दाश्त पई करियां न हे ॿधे रोए अङण जेकियो करा कोचने सर चोए त वञी लीला लॼो हाणे लीला ललण ई पई करे पुठ हाणे अङण ते विहारिया अथसि हाणे न हे ॿधे रोए सामान खणे पई वरी उन ॻोठनि ते ॿधे बि पई रोए बि पई अङण जेकियो करा अङण ते पुठनि खे झुकायो कोचने सर चोए त वञी लीला लॼो वरी इहो पई चए हुननि खे त को चने सर खे चवे त लीला लॼो पई वञे मन मूंखे खणी रोके त हू जवाब थो चने सर वटां मिलेसि लॾे त लॾण ॾियो इहा मुंद मंडो हुयो माण्हू आहे इहा अहिड़ी सबर जो जंहिं मणीअ ते वर मटियो चए लॾे त लॾण ॾियो हीअ वञे थी त हिनखे वञणु ॾियो इहा मुंद मंडो हुयो माण्हू आहे हे माण्हू हिन औरत खे न रोकियो हीअ अहिड़ी सबर जो हीअ अहिड़ी का सगारी ज़ाल आहे भली ज़ाल आहे जंहिं मणीअ ते वर मटियो जंहिं हार जे मणीअ ते जेको आहे पंहिंजे मुड़ुसु मटाए छॾियो वरी दास्तान ॿिए जा कुझु बेत था करूं लीला लखण पाए जा सारे जे सभेई वरसी विड़ियो कीअं ॾोरा पा ॾेई न ॼाणा कई चने सर जे चित में लीला खे चयो लीला लखण पंहिंजा अरकान सारे जे सभिनी खे हुनखे यादि कर पंहिंजनि अफ़ालनि खे ॾिस वरसी विड़ियो कीअं ॾोरा पा ॾेई मुड़ुस सां पई विड़ी ऐं हुनखे पई मायारूं ॾी न ॼाणा कई चने सर जे चित में ख़बर न आहे त चने सर जे दिलि में अलाए छा हो लीला जिम लखाईं चई चने सर साण जोतो भायो पंहिंजो सो रीसाणू राजाण पाणा धार परियाण कांध कहीं जो न वणे लीला जिम लखाईं चई चने सर साण हे लीला चने सर सां ॻाल्हाए पंहिंजो पाण खे पधरो न कर जोतो भायो पंहिंजो जेके तूं पंहिंजो पई सम्झी सो रीसाणू राजाण इहो राजाण जो जेको राजा अथई उहो गैरत वारो अथई रीस थो करे पाणा धार परियाण कांध कहीं जो न वणे मुड़ुस खे पाण खां सवाइ ॿिए जी ॻाल्हि कान वणंदी आहे लीला लुछुम एतिरो वेही ॻाल्हि हथां चने सर कांधा कोन पुन तो काजड़ो लीला लुछुम एतिरो वेही ॻाल्हि हथां ए लीला हाणे एतिरो पचे कोन ॻाल्हि तुंहिंजे हथ मां निकिरी वई चने सर कांधा कोन पुन तो काजड़ो तूं चने सर पंहिंजे मुड़ुस सां निभाए न सघीं भेनर भिनी राति मूं चने सर चित में सुतो लोक निंडूं करे मूं किरियां जी तात सजण सीअ पिर भात मना मूर न विसरे हाणे पंहिंजी हालत भई ॿुधाए लीला भेनर भिनी राति पोइ राति आहे मूं चने सर चित में मुंहिंजे दिलि में चने सर ई आहे सुतो लोक निंडूं करे मूं किरियां जी तात सॼो लोक सुतो पिया पर मूं वटि महबूब जी तात आहे हुनजी ॻाल्हि आहे ज़िक्र हुनजी आहे सजण सीअ पिर भात मना मूर न विसरे महबूब जेको आहे सुबुह ताईं मूंखे दिलि तां नथो लहे विसरे ई नथो चने सर चो रंग ॿियो रंग लोक ॿियो तेसीं छिनियो संग वञो हार हथ छुई चने सर चो रंग चयो चने सर जेको आहे लीला खे चयो चने सर चो रंग ई घणनि रंगनि वारो माण्हू आहे ॿियो रंग लोक ॿियो माण्हू जेके आहिनि उहे ॿ रूप हूंदा आहिनि तंहिंसीं छिनियो संग वञो हार हथ छुई उन सां तूं पंहिंजो रिश्तो ख़तमु करे वञी तो हार खे खयो हार खे क़बूल कई मिठो कई उहा लीला जा अॻई मथे माड़ीअ माग चई चने सर चाढ़ी लखे ॾेई लाग ॿियूं राह भर कंबल राणी ये सोभी मंझ सुहाग जेला भर ॾिनई भाग ते आयुसि ॾह ॾुहाग जो उहा लीला जा अॻई मथे माड़ीअ माग माड़ीअ ते हिन माग ते जेके हिन जा वॾा हुनजी वॾी हुजत हुई लीला जी चई चने सर चाढ़ी लखे ॾेई लाग ऐं चने सर जेको हुन सां शादी कई साहिबु लख लाग में ॾेई ऐं हिन सां शादी कई हुई
ॿियूं राह भर कंपन राणियूं ॿियूं राणियूं पंहिंजे राजा खां चनेसर खां सभु ॾिजनि पियूं हीअ सो भीम जो सुहाग पर हीअ जेका असां हुनजे प्यार में अहिड़ी आहे जो हुनखे को टपुटाव कोन्हे जेला भर ॾिनई भाग कि आयुसि ॾुहाग जो जीअं त हिन पंहिंजे भाग सां भर ॾिनो उन सां हुनखे मगरूर थी पई कि आयुसि ॾुहाग जो तॾहिं ही जेको आहे हुनखे तलाक जो सेक अची वियो खसूरी चई पलई तोड़े ॾुहाग हो त पिण सुहागण अगरी तोड़े मुंहुं न तोड़ हीउ फ़र्क़ु थो ॿुधाए त हिकिड़ी तलाक याफ़्ता औरत हुजे उनजी पोज़ीशन आहे भले खसूरी चई पले भले हुनजे गंदीअ जे चईनी पलनि में खसूरी ॿधल हुजे तोड़े ॾुहागण होए पोइ उहो तलाक याफ़्ता आहे त पिण सुहागण अगरी तोड़े मुंहुं न धोए भले उहो सुहागण आहे पंहिंजे मुड़ुस वारी आहे मुंहुं जेकॾहिं नथी धोए उहो हार सिंगार बि नथी करे त पोइ हूअ हुन खां वधीक आहे वॾेरी हुयासि चनेसर जे राज में गाईअ बाईअ दरबानीअ से पर में पुछियासि दुल्हे दमा में नुकिरीअ से विच में विहारियासि हुयसि दादली दोस्त जी हल्की हार कयासि तियां पोइ थियासि कायारी कांध जी चनेसर ॿुधाए थी त वॾेरी हुयासि चनेसर जे राज में ऐं चनेसर जे राज में वॾेरी हुयसि मुंहिंजो वॾो मान हो मर्तबे वारी हुयसि दाईअ बाईअ दरबानीअ सेपर में पुछियासि मूं वटि दायूं बि हुयूं बायूं बि हुयूं दरबानियूं बि हुयूं उहे सभु मुंहिंजो ख़्यालु कंदियूं हुयूं दुल्हे दमा में नुकिरी से विच में विहारियासि किथे बि को काजो मुंहुं थींदो हो त उहे दुल्हन दमामनि सां मूंखे विच में आणे विहारींदा हुआ हुयसि दादुली दोस्त जी हल्की हार कयासि ऐं पंहिंजे दोस्त जी महबूब जी दादुली हुयसि उहो मूंखे ॾाढो भाईंदो हो पर हुन हार जेको आहे मूंखे हल्को करे छॾियो बेइज़त करे छॾी क्या पोइ थियासि कायारी कांध जी उन खां पोइ हुनजी पंहिंजे मुड़ुस जी कसूरवार थी वई आहियां।